होई देखी होई तबा तोर सिंदूर लगा रहल बारे होई देखी कैमरा में सबसे पहले रुआ तो जूता खाए वाला काम कइले बाड़ी लइका में शादी चुपचाप हमने के शादी कॉल में सरोवर जाई हमने के अपना मर्जी से शादी कॉल में सरोवर जाई शादी कॉल ले बाड़े इनका से तो लइका कइनो सबसे पहले तो यहाँ के वीडियो बनावत नहीं हम रील डालत नहीं देखने जाइए हाला गुली होता जबरदस्ती ये सेनु कह दी ना तो हाला गुली से बाहर जाइए बोल अपन लगा रखी हमके शादी कॉल बन हमके प्यार हो गेल बता शादी कॉल बनी हमने के शादी कइले हमरा में चप्पल ले आवत नहीं मार तो दू चप्पल इनका अरे लोग मैसेंजर से इंस्टाग्राम से चैट करे तो हम लोग नहीं बोल के भेजे तो हमने से प्यार मिलल बा कि कुछ और मिलल बा ना दिल मिलल बा दिल से कौन सी दिल से देखल ले जाई लंदन घूमे फिरे और इंटरव्यू ले बाग के लेके नहीं खेला जाई निकल जाइबा लेकिन इनको साथ ना हमके अपन शादी कॉल बनी तो कॉल बनी शादी के बिहाने बोले स्वागत होलो 5 दिन 10 दिन कभी भी मना नमस्कार प्रणाम रहुआ देख रहल बानी अभी हमार मौजूदगी हो चुकल बा एगो गांव में देख सकतनी शिवालय हो आ शिवालय में कुछ नजर आ रहल बा दू आदमी एगो मतलब दू आदमी घूम रहल बाटे मंदिर के परिक्रमा कर रहल बा आखिर का हो रहल बा तो चलिए एगो भैया बानी से पूछतन ई मंदिरवा में का हो रहल बा ए महाराज देखी ना दूगो लड़का बना सा दोनों लोग अपने में बियाह कर लेना बाप रे बाप होई देखी सबसे बड़का खबर दूगो लड़के आपस में शादी कर लेल बरसो कैमरामैन फोकस करत रही हई फोकस करत रही देखी हई का हो रहल बा होई देखी हई तबा तोर सिंदूर लगा रहल बारे होई देखी कैमरामैन देखावत रही होई देखी ई का होता होई ई का हो रहल बा शादी भइलो हां आई लइका हुए आ लइके से शादी हो हां लइका शादी हो गइल हां ई केंग हो हमने के दोनों हमने वीडियो बनाओ तनी ऐसा दोनों वीडियो बनाओ तो वीडियो बनाओ तनी अपना के हम अपना के बनाओ तनी फेसबुक से इंस्टाग्राम से बात होकर लागल ओकरा बाद से मैं बात होकर तो होता हमने ई बात बताई और सबसे पहले रुआ तो जूता खाए वाला काम कइले बाड़ी लइका में शादी होला आ जूता वाला खा पहले बन अपना घर रही हम के अपना शादी कॉल बन जाओ हां माने रुआ करे समाज के गंदा करे हम खोले तो खोले जाई चुपचाप हमने के शादी कॉल में सरोवर जाई हमने के अपना मर्जी से शादी कॉल में सरोवर जाई अच्छा रोवा में का भुला माने ई बात बताओ तू इनका में का देख के शादी कइले बाड़ू हैं हमने क्या देख के दिल से प्यार भइल बा दिल से प्यार भइल बा कि बिल से प्यार भइल बा पहले मंदिर में से निकलो तो कैमरा में देखाओ हम मर्जी हां लगे चली रहूगा चली रहुआ तनी क्या निकली मंदिर में से पहले तो आई बात बताओ लगी हैं शादी भइल बाटे इनका से कितना दिन से प्यार रहलखो कि शादी हो गेल अरे हमने के साल भर से रहलक दोनों हमने के प्यार अच्छा हां तो ई बात जब शादी कर लेले बाड़े इनका से तो लइका केंगो होई अरे लइका हमके गाप चकर माने गोद कौन से ले लेब तो लइका हमने के हां गोद ले लेबो हां गोद ले लेब आई कितना दिन से प्यार रहलखो साल भर से हो गइल प्यार आई बताओ तू का देख के प्यार कइल इनका से देखी सबसे पहले तो यहाँ के वीडियो बनावत नहीं हम रील डालत नहीं कबो तो यहाँ के इंस्टाग्राम देख सकतनी हमरा के जैसे लोग देख रखलो तबा तोरी सिंदूर लेके आ मांग में लगावे लगले हैं आई बताओ हमरा के देखते ही मांग में सिंदूर काहे भर लगलो हो देखने जाइए हाला गुली होता जबरदस्ती ये सेनु कह दी ना तो हाला गुली से बाहर जाई सेनु जब हो जाई तो सारा हाला खत्म हो गइल हां आई बिहार में एगो गाना आई रे कल्लू जी के कि लइके से मनइए हनुमान नया कानून आइल बा आ देख सकतनी ओकर जीता जागता सबूत लोग दोनों आदमी पेश कर चुकल बाटे और लइका से शादी कर लेले बा देखी समाज के कितना है लोग गंदा कर रहल बा अभी वाला समाज अभी वाला पीढ़ी के गंदगी अपन लगा रखी हमके शादी कॉल बन हमके प्यार हो गेल बता शादी कॉल बनी हमने के शादी कइले बा आई बताओ पिटाई वाला काम कइले बा कि ना कैमरा में चप्पल ले आवत नहीं मार तो दू चप्पल इनका अरे पूरा है दी हां पिटाई वाला काम भइल बा कि ना अरे पिटाई वाला काम कौन पिटाई वाला काम नहीं बोल पिटाई वाला काम कौन पिटाई वाला ना तहरा के तो हुआ मार एम जे सही हो जी आई बताओ जोन हाय मंगलसूत्र देले बाड़ी सोना के कि कौन चीज अरे सोना के हो सोना के गोल्ड वाला हां कहां से रोल गोल्ड वाला तक किन के नहीं खनु दे देले ना जी ना हैं ना जी आई बताओ इनका से प्यार तारा कैसे भइल बा इंस्टाग्राम और मैसेंजर से इंस्टाग्राम मैसेंजर आई लइका मर गई रहलस आई लड़की मर गई रहलस कि आई तू लइके से प्यार कर लेलू बाग महाराज ना कोनो लड़की चाहत ना कोनो लइके चाहत वीडियो बनावत हम थक गइनी बहुत हमरा के एथी करसन तो हम सोचने कि यहाँ के लगनी मैसेंजर से इंस्टाग्राम से चैट करे तो हम लगनी बोल के भेजे तो हमनी से प्यार हो गल यहाँ कहनी कि शादी करबो हम कहनी हां शादी कर लेम तो हमनी शादी कर लेनी सन दिल मिल गल शादी हो गल एमे कौन सा हमनी के दिल मिलल बा कि कुछ और मिलल बा ना दिल मिलल बा दिल से कौन सी दिल से न होला दिल होके के चाहिए आ शादी हो गइल बाटे आ शादी के बाद आवे वाला जोन कार्यक्रम होला वो सब होई अब ओकरा ला देखल जाई लंदन घूमे फिरे लंदन इंटरव्यू लेओ बाग के लेके नहीं खेला जाई यहां से हमके शादी हो गइल बा अपना मन पसंद से कॉल बन जो रौरा जिदी न करी यहां से हटी
आई बताओ ई गांव के लोग बा आई देखिए तरह के पीटिए लगी तो का कर आज बाद में देखो ले पीटी आ जाई बुक गांव से निकाल देलक तो ई कॉल ले हाँ? ई कॉल ले गांव से निकल जेबो लेकिन इनको साथ ना बस छोड़बो। हम अपन शादी कर बने तो कॉल बने सब इनको साथ ना छोड़बो ना छोड़े हम साहब मतलब गांव से लोग मार पीट के निकाल दी लेकिन इनको साथ ना छोड़बो। बस हम अपन जब कॉल बने तो निकाल देवे चाहे छोड़ देवे हम अब गांव को नोनी होरा पाती करो सब कहीं रखे को तो राखी ना तो हम अभी गांव से निकल जाए सो हम कैमरामैन के एक बार कहें कि आप लोग थोड़ा कैमरामैन एक बार दिखा दी यहाँ तमाम गांव के महिला लोग इकट्ठा बाटे आ पूरा लोग यहाँ शादी देखे खातिर पूरा भीड़ लगा के एकजुट भइल बाटे तमाम यहाँ गांव के महिला लोग उपलब्ध बाटे आ ई बताओ कि इनका में का देख के तू शादी कैलो। वीडियो यहाँ के अच्छा लागत रहे हाँ। वो के चलते हमके दिल मिल गल मैसेंजर से इंस्टाग्राम से हमके प्यार हो गल दिल मिलल शादी हो गल। आ शादी के बाद सुहाग रात होला उ किंग होई वो होई हमने घूमे फिरे जाम सन सुहाग रात के होई घूमे फिरे जाम सन शादी होला ओकरा राते में सुहाग रात होला। ई कोनो जरूरी थोड़ा ना शादी होला ओकरा रात में सुहाग रात होला। भाई रात गलत सोच भाई कोनो जरूरी नहीं है कि शादी के बिहाने बेले सुहाग रात होला हाँ। 5 दिन 10 दिन कभी भी मना सकत नहीं। अच्छा केंगो सुहाग रात मनैबो लंदन जाके लंदन जाके सुहाग रात मनैबो तो दूगो जेंट्स मर्द केंगो सुहाग रात मनाई। अरे भी वही मनाई ओकर खाली दिन रुपाई लंदन जाके तो लंदन जाके कौन चीज में मनैबो सुहाग रात दोनों आदमी जब लइके बार लगी तो केंगो सुहाग रात अरे वही में मन जगह मनावल जाला देंगो केंगो मनावल जाला जगह मनावल जाला देंगो गेस्ट हाउस बुक करम सन ओइ में हमने के सुतम सन बैठम सन और केंगा मनावल जाला। अच्छा सुतब आ बैठब तो माने सुहाग रात सुतला बैठला से नानू मनेला। अब सुतला बैठला से तो अब कथी से मन मनी हां मान के सब चल मान के दिल मिल गल तो सब कुछ सही बा। हां दिल मिल गई सुहाग रात मिल गई। अच्छा दिल मिल गई माने आ सुहाग रात तनी के केंगो मनी वही तरह दिल मिल गया सुहाग रात मिल गल बुझी कीजिए। हाँ अच्छा यही बात बताओ तो अभी जैसे शादी कर ले बार लगी मंदिर में बार लगी अभी शादी करके कहाँ जेब कहाँ ले जाके रखबो जा रहा बस लंदन लंदन। हाँ। आ पासपोर्ट आ वीजा कहाँ बता बन जाई बन जाई तो ए बेरा तू शादी कैले बार तो कहाँ लेके जेब ए बार टेम्पू जोड़ला बन देवे दू दू गाड़ी लागल बा एगो बरतिया बैठी लोग हमनी बैठे चल जाए सब बेतिया ट्रेन पकड़ से चल जाए सब ट्रेन पकड़ के लंदन जेब हाँ। हाँ सब कोई प्लेन पकड़ के जाला तू ट्रेन देखी रीजन पटना से प्लेन पकड़ जाई कि बेतिया प्लेन चलाई पटना में प्लेन भेटाई हमनी के पटना तो ट्रेन से जाए पड़ी हमनी के। आई बताओ तारा के पिटला में कोनो दोष बा का दोस्त बा काहे मन कौना गए थी खातिर पिटा में बताई ना। आई तू इनका से कितना उम्र होई अब इनकर मान के चलो कि तहार उम्र 20 से 25 साल होई आ इनकर उम्र 40 साल होई त का इनका में देख के तू इनका से शादी देखी कइलो? उम्र चाहे 55 का होके चाहे 55 का होके प्यार होके के चाहिए हैं? बस 55 का उम्र होके चाहे 55 का होके प्यार होके के चाहिए। अच्छा यही बताओ तो प्यार भइल तो ओकरे बाद प्यार में तनी भेटो कइले रहल लगी भेंट होत रहे हां भेट होत रहे त काई कुछ कहत रहले ई सब तो चलत हैं? रहे ई सब चलत रहे देले रहल इनका के का देले रहल चुम्मा मा पपी ओपी का दोसर का का औरी का मांगत रहले और काथी और कुछ ना बस खाली हमने के किस हो के चुम्मा चाटी हो के बस चुमा चाटी होके। आई बताओ कि जब प्यार भइल तो इनका से का मतलब प्यार से पहले तो भेंट उठ करत रहल तो का मांगत रहल अरे हम कहीं तन चुम्मा दो तने आवा है ना लोग ये बातचीत होके दूसर कुछ चुम्मा चाटी मन होके हाँ हाँ चुमा चाटी आज अरे सेक्स होई जे दुनिया करे ला देंगे होई तो दुनिया तो लड़की के संगे करला तू इनका हम संगे इनके साथे करे के करबो वही में जंग लड़की साथे होला तंग इनको साथे करे के सामान मतलब वही में होई हाँ। जौन बात औने में होई हाँ जौन बात औने में होई इतना रिगिर काहे ला कोले महाराज रूल गो से किनले बार 10 रुपए में 10 रुपए में होई हाँ। अरे 16,000 का 16,000 वाला 16,000 के 16,000 वाला होई आई बताओ अभी तरह के ठोकत रहे 10 रुपए वाला किनले बारे मंगलसूत्र कहत रहे 16,000 वाला हैं मंगलसूत्र सोना के हवा सोना के हो जी। आ इनका के तनी कैमरामैन तनी आगे से फोकस करके देखावो आई दुल्हन के आई चुनरी ओढ़ लेले बाड़ी आई 10 रुपए वाला मंगलसूत्र पहिन ले बाड़ी आई 10 रुपए का मंगलसूत्र खरीद के इनके के ठग रहल बाड़े आई कहत तारी सोना के ई सोना के हो एकदम सोना के हो हैं? सोना ले जाके चेक कराई सोना था लग सोना कहो कि का हो सोना के हो 16,000 का आइल जानन कहां से आइल बा कहाँ से आइल बा? रक्सौल से आइल बा रक्सौल से असल में ई हकीकत में शादी भइल बा कि एगो मजाक बा सबसे पहले अपन नाम बताई का ई मतलब ई शादी रुआ लगिन के हकीकत में बा हाँ हिमांचल प्रसाद हम बोलते हैं हम ई शादी के हकीकत में बा कि रुआ लगिन के ई ना यदि कॉमेडी बनाओ तनी हमने के कोनो हकीकत बात नहीं के कॉमेडी बनाओ तनी हमने के कॉमेडी बा हाँ कॉमेडी बनाओ तनी सब का हो जी सबसे पहले कि रघुआ चैनल में जितना भी दर्शक देख रहा बा हाँ। हाथ जोड़ के नमस्कार प्रणाम हाँ। और हमने क्या इंटरटेनमेंट के लिए कॉमेडी एगो बनावत इंसान